बीजेपी के आज दिन भर गंगरेल म चिंतन बैठक। छत्तीसगढ़ भाजपा के चुनिंदा पदाधिकारी जुटही कार्य योजना बनाए। बैठक म डॉक्टर रमन सिंह, प्रदेश अध्यक्ष अरुण साव, कोर ग्रुप के सदस्य, तीनों प्रदेश महामंत्री अउ संभाग प्रभारी मिला के 30 सदस्य हवय शामिल। छत्तीसगढ़ म पारंपरिक खेल के महाकुंभ आज ले सीएम के हाथों होइस शुरू। छत्तीसगढ़िया ओलंपिक म 14 प्रकार के खेल करे गए हे शामिल। गांव से लेके राज्य स्तर तक छह स्तर म प्रतियोगिता के होही आयोजन। नया रायपुर म विदेशी दंपत्ति के संग उठाईगिरी। इंग्लैंड म IT engineer के केरल निवासी किरण शंकर संग उठाईगिरी। दू बाइक म तीन अज्ञात बाइक सवार लुटेरा मन कार के डिक्की से दू एयरबैग अउ एक सूटकेस लेके होइन फरार। सूरजपुर जिला के आदिवासी समाज के लोगन पाछू कई बछर ले करत हे रावण दहन के विरोध। समाज के लोगन रावण ल इष्ट देव मान करथे ओकर पूजा। एकरे चलत समाज के लोगन कलेक्टर, राज्यपाल अउ राष्ट्रपति ल चिट्ठी लिख जम्मो देश भर म रावण दहन ऊपर प्रतिबंध लगाए फेर करिन मांग। दशहरा के पावन पर्व म सारंगढ़ म गढ़ विच्छेदन पारंपरिक रूप से मनाए गइस। एमा माटी के बने गढ़नुमा आकृति ऊपर चढ़े के करे गइस प्रतियोगिता आयोजित। प्रतियोगिता म जेन जीत हासिल करथे, ओला वीर के देहे जाथे पदवी। कांकेर जिला के आमाबेड़ा थाना इलाका म माओवादी मन मुखबिरी के आरोप लगा पूर्व सरपंच ल जान से मारे के दिहिस धमकी। पूर्व सरपंच ऊपर मुखबिरी के आरोप लगा इलाका म बांधिन बैनर पोस्टर, इलाका म दहशत के माहौल। गुजरात म आयोजित 36वां नेशनल गेम्स म छत्तीसगढ़ के बेटी अपन प्रतिभा के मनवाइस लोहा। इंटरनेशनल बैडमिंटन खिलाड़ी आकर्षी कश्यप वुमेन सिंगल्स के फाइनल म पहुंच के राज्य के नाम पदक करिस पक्का। राज्य सरकार ह बेरोजगारी खत्म करे बर टाटा के संग मिलाइस हाथ। अगले सत्र से टाटा राज्य के जम्मो 47 पॉलिटेक्निक अउ 186 आईटीआई म खोलही वर्कशॉप। एमा कराए जाही शॉर्ट अउ लॉन्ग टर्म कोर्स। कोर्स करइया 90% छात्र ल टाटा अपन कंपनी म देही नौकरी। बीजापुर म 15 बटालियन सीएएफ कैंप म एक जवान ह खुद ल गोली मार के करिस खुदकुशी। बताए जावत हे के जवान सुनील कुमार एमपी के भिंड जिला के हे रहइया। अपन बंदूक ले सिर म गोली मारे ले जवान के मौका म ही मौत।